कमरिया में दर्द राजा नहीं हर भगाव तारा डोज भरम डीजे विकास रीगा सीतामढ़ी। कमरिया में दर्द सैया प्रेजेंटेड बाय लवली फिल्म्स प्रोडक्शन। 3 महीना बियाह के भइल बोला तार झार के और 3 महीना बियाह के भइल बोला तार झार के कमरिया में दर्द सैया कमरिया में दर्द राजा हमारा उखाड़ के नैहर भगाव तार डोज भर मार के कमरिया में दर्द राजा हमारा उखाड़ के नैहर भगाव तार डोज भर मार के कमरिया में दर्द राजा नैहर भगाव तार डोज भर आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। देखनी मोहब्बत तोहार देख लेनी प्यार हो हाँ झूठा हूँ के मोरा तारा हम पे भतार हो पहला पराया अपन बना के भूल गइल प्यार के कमरिया में दर्द सैया कमरिया में दर्द सैया हमारा उखाड़ के नैहर भगाव तार डोज भर मार के कमरिया में दर्द राजा हमारा उखाड़ के नैहर भेजाव तार डोज भर मार के डीजे विकास रीगा सीतामढ़ी। कमरिया में दर्द सैया प्रेजेंटेड बाय लवली फिल्म्स प्रोडक्शन। सबका से ज्यादा तोहके करत रहनी प्यार हो हाँ तब नाही अपन भैला पियाऊ हमार हो जातानी सैया खुश रह हम के विसार के कमरिया में दर्द राजा कमरिया में दर्द सैया हमारा उखाड़ के नैहर भगाव तारहीक भर मार के कमरिया में दर्द राजा देख के नैहर भगा